बाप रे बाप, हे धूपे में जहे तहे थरिया पड़ल बा, सब केहू खा पी के जहे तहे ध देले बा। आ मार जानी के माछी भिन भिना तारी सा। ई छोटकी कहां बिया रे? छोटकी, ए छोटकी, अरे ते काहे नहीं के बोलत रे? कहां बाड़े रे छोटकी? का हो दीदी, यही के बानी है दे मीना बबनी के बाल बनत रहनी हां। अरे हइते घर दुआर कइले बड़े रे, खाली तोरा खाने बनावे के आवेला, खाही के आवेला। जब लोग के खिया पिया देले बड़े, खा लेले बड़े भर ढीर, तई काहे नहीं के बर्तन और समेट के तनी धो देत रे। हई चारू बगल मार जानी के माछी भनर भनर कइले बड़ी सा। सास आवई वाला बानी। अरे ये दीदी धो देतानी मीना बबनी के बालवा बांध के धो देतानी, रुक जाई। अरे ते हमरे के रुकावत रे? तोरा जल्दी जल्दी काम करे के लूर ना आवेला? ई ना कि तनी जल्दी जल्दी सब काम हो करी, खाली खा ले तरे भर ढीर भैंस खन बैठा रहता रे, खाली मोटा तरे खा खा के। नैहर से आरे ले पतरेंगा, एजा आके खा खा के हो गइले बेला ना। तनी कम खो कि तनी झटपट काम होई, तोरा से देहिया तनी चली। अरे दीदी काहे एना बोलत तनी? हम खानो ना खाई का? खो खानवा खो, खइबे काहे ना? तोर माई बाबूजी खाली बियाह कइले बा खाने में खाए खातिर नु। ए घर के दाना दाना चुन चुन के खात रहो। ई ना कि तनी सफाई सुथरा से काम कर या सफाई सुथरा से रही। अरे ए मीना बबनी, रउआ केतना सौखी आज मातल बानी कि बाल बनवाए खातिर बैठल बानी, ओकर बाल बनल रउआ पसंद आई? अरे ए भाभी, हमरा बाल बनल केहू के पसंद ना पड़ेला ना, तोहरे ना ई करे। ई त जबरदस्ती हमरा के बैठा के बांधत तारी। हां त बानी काहे ना? मोटा गइल बिया त भाग दौड़ के काम करे में थक जाती है, ओइ से सोचती है कि वो बैठे के बहाना मिल जा, ओइ से बैठ के पसर के बाल बनाती। अरे काम कर काम, तोरा बाल बालना के कोनो जरूरत नहीं खे। एही जाइंगरा के कहत रहनी कि तू हमार बाल मत बना, बुढ़िया खन चुआ के बांध देबू। देखा त बुढ़िया खन चुआ के बांध देलिनु, हम पफ बना के बाल बांधेनी। ई सहिए में खाली टाइम पास करे खातिर हमरा के पकड़ ले लिए बैठे खातिर। अरे छोटकी, अभी तोरा से उठल ना गइल रे? ले आ गइनी सास, आ गइनी देवर। अब देख तोर का होखेला। हेंगे घर दुआर रहेला, हमार बतिया तोरा खराब लागता। काहे ने के जल्दी उठत रे? का हो बाबू, हई देखबा ई तार मेहरारू घर दुआर कइले बिया हो। हई नया नचर के घर दुआर ह, जे जहां खइले बा ओही जे थरिया पड़ल बा। हई केतना माछी ओछी भिन भिना तारी सा। हेरे कुकुर हई सब कोई गो बर्तन चाट देला सा। अरे हे फुहरकम से त हमें घर में हम 1 मिनट के लिए ना रह सकनी हो दादा। अरे बाप ओ बाप। अरे माइते, हमरा से का कहत रे? जब ओकरा के हम मारे नी, घर से निकाले के चाहे नी, त तेही छापे ले, त तेही रख। तोरे नु पतो हिया, ओकरा से हमरा कोनो मतलब नहीं के। हमार मेहरारूए हिया त का हो? हमरा खातिर पैसे कौड़ी सब कुछ बा। पैसा रही नु त एकरा खन बहुते हमरा के मेहरारू मिलिया स। अरे ये पतो है काहे रोवत तारू हो? अरे ये चाची जी, रोवा से का कोई में डर लगता। काहे से कि हमर सास रोवा से लड़े लगे, तनी देखे ना हमर हाथ छू के कितना बुखार भइल बा। अरे ये चाची जी, हमर बुखार देई टूटत एकदम ना सुध बानी, लेकिन इना लोग के डरे मीना के भलवा बांधे लगनिया त दुनिया भर के ते आदमी सुनावत तारी। इना की तनी घरवा बर्तनवा को दी, सबके सब अपने आप के मालिक लोग समझता और अपने दुनिया ही हमरा के साथ नहीं खेते। के ना हो दुल्हन, बताओ त हमरा के भले उलड़ियन त का हो? सबके से त हम परेशान बटले बानी चाची जी, लेकिन हम अपना सामान से तो सबसे दुखी बानी। जब से हमर बियाह शादी भइल, तब से उहा के मेहरारू के हमरा के दर्जे कहां देनी। सैया हमर बड़ी सवखिनिया हो, लेके घूमे ले सवतिया। सैया हमर बड़ी सवखिनिया हो, लेके घूमे ले सवतिया। हमके बनवले नौकरनिया हो, लेके घूमे ले सवतिया। हमके बनवले नौकरनिया हो, लेके घूमे ले सवतिया। नैहरा में रहती त मम्मी से कहती, नैहरा में रहती त मम्मी से कहती। ससुरा में सासु मलकिनिया हो, लेके घूमे ले सवतिया। ससुरा में सासु मलकिनिया हो, लेके घूमे ले सवतिया। सैया हमर बड़ी सवखिनिया हो, लेके घूमे ले सवतिया। नैहर में रहती त भाभी सबसे कहती, नैहर में रहती त सखी सबसे कहती। ससुरा में गोती
घूम